अवां ॾिसी रहिया आहियो KTV वर्ल्ड ऑफ न्यूज़ यानी ख़बरुनि जी दुनिया। हींअर पेश आहे घोटकीअ मां जहांगीर अबड़ो जी रिपोर्ट। सूबाई वज़ीर जाम इकरामुल्लाह धारे जो घोटकीअ में न्याज़ मोहम्मद चाचड़ जे वालिद जी वफ़ात ते उज़ुर खाई करे ॾुख जो इज़हार कयो। उन मौक़े ते सूबाई वज़ीर जाम इकरामुल्लाह धारे जो मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त PP अवामी पार्टी आहे। PP जॾहिं बि इक़्तिदार में आई आहे बेरोज़गारनि खे रोज़गार ॾिनो वियो आहे ऐं PP वाहिद पार्टी आहे जंहिं हमेशह ग़रीबनि ऐं बेपहुच माण्हुनि जा मसइला हल कया आहिनि। हिन चयो त ईंदड़ वफ़ाक़ी हुकूमत PP जी हूंदी बिलावल भुट्टो मुल्क जो ईंदड़ वज़ीर आज़म हूंदो। हिन वधीक उहो बि चयो त इमरान ख़ान जूं 1 करोड़ नौकरियूं ऐं 50 लख घर ॾियण वारा ऐलान हवा में उॾामी विया आहिनि। मुल्क में महांगाईअ जे करे माण्हू ख़ुदकशियूं करे रहिया आहिनि। इमरान हुकूमत मुकमल तौरु नाकाम थी चुकी आहे। उन मौक़े ते PP अॻुवाण सिकंदर लाखो, अनवर ख़ान शाहाणी, सलीम कलवड़, मोहम्मद इस्माइल दांदो, सैयद क़ाइम अली शाह, कामरेड नज़ीर सोमरो ऐं ॿिया सूबाई वज़ीर सां गॾु हुआ। ख़बरुनि जी दुनिया।